का लिख रहलू है? एगो बात जानू कि ना? क्या भाई, हमको तो मालूम नहीं है। कांड हो गेले राते। कैसन कांड? की बतैयो, बड़ा मुश्किल वाला चीज हो गेलै। चंद्रयान 2 के एगो रोबोट, लैंड रोबोट कुछ तो कहा है जी, कुछ तो नाम अच्छा है। कल है जो टीवीया में देखा रहे हाल। हाँ, वही वाला। चंद्रयान उतरे वाला हाल है चांद पर हो। हाँ, चंद्रयान के लैंडिंग होए वाला हलै। हाँ भाई, रात सुनली कि 1 बजे लैंडिंग होए वाला है, 1:55। 55 मिनट पर। समाचार में सुनलिए। तो ढेर टाइम लेलकै, 1:55 से 3:55 तक पहुँचलै। 2 किलोमीटर दूर हलै। ओकर बाद फोन में कट गया। फोन में कट गया का भाई? ओने से कम्युनिकेशन जो है ना कि कहाँ पहुँचले ना पहुँचले, जो पता चलते रहा है, चिप उप जो लगल रहा है। अरे तो हुआ का अंबानी जी टावर गड़ ले हथिन हो। वही तो ना गढ़ले हथिन, गढ़ले रहथिन तो जियो के भना भान टावर रहते, नेटवर्क कटे के बात रहता है। अच्छा, तो हुआ का टावर पर रहा है कि कनेक्शन कट गए मतलब? हमरा लगा है कि उ जे अथिया हले ना, विक्रम नाम हले। अच्छा अच्छा विक्रम लैंडर का है, वही लैंड करते हले। ओकरा में से प्रज्ञान नाम का एगो रोबोट निकलते है। अच्छा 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 वो सब मशीनें हैं। हाँ, सब मशीने, आदमी थोड़े गेले है, मशीन में सब है। अच्छा अच्छा तो हमको लगता है कि उसको मोबाइल का बैटरी खत्म हो गया होगा। 55 दिन से घूम रहे हैं। हाँ, कौन ठिकाना है। ऊपरे का उतना दिन से- चंद्रमा पर लगल है बिजली की चार्ज कर लेता है। ना जी। हो सका है कुछ हो गलो होत गड़बड़। अयो, तो हम सुना है कि ओकर सब व्यवस्था रहा है, नीचे ही सब वैज्ञानिक लोग देखते रहा थी। नीचे तो देखिए रहा है। नीचे तो बड़का बड़का स्क्रीन लगा हुआ, टीवी पर सब चल रहा है। हाँ जी, सुनलिए मोदी जी भी गेल हथिन वहाँ। ता मोदी जी अपने गेलन, थोड़ा अपनो अनुभव दे देथिन हल, देवेला गेला गेलन होत। बहुत अनुभवी आदमी हथिन उ, बड़का बड़का कांड कर दे हथिन। कहे के कौन बात। उन नल्ली के गैस से चूल्हा जरवा के पकौड़ा तलवा दे हथिन। हाँ हाँ वो तो काबिल आदमी है भाई। बादल बादल लग लग जाए तो फिर टावर न धरा है, पते न चला है कि रडार करने से जा रहा है ना जा रहे जहाज। हाँ, स्ट्राइक वाला जो होले जो मतलब बदरी हली बोलना पता लगते रडार के अथी में, रेंज में शायद। वो ना आई थी वो। ना आते बोल। अच्छा न, तो यही सब बुद्धि उद्धि दे वाला हो गेलो तुम, लेकिन वहाँ तो कह रही हो ना कि फोनमा का चार्जवे खत्म हो गया, हमको लगता है। हो सकता है भाई। वो सब बड़ा बड़ा बात है, हमने के का जानकारी। सबके लग रहे ना कि अब लैंडे नहीं हुआ है, मिशन फेल हो गया है। तो ये बात तो अब नहीं हम मानेंगे, काहे? तू हमरा कहूँ भेजल हूँ, हम वहाँ गेली, हम पहुँच भी गेली। हो सका है भाई। तोरा से बात चल रहा है फोन पर, लेकिन पहुँचला पर अगर हमार फोन का बैटरी जीरो हो गया है, हाँ, जेकर मतलब का रास्ते में रह गया। एकर मतलब कह कि हम ऊपर ही रह गेली, बेला गेलियै। ओ, नहीं। चार्ज तो उर्ज कहने का मतलब ये है कि चांद पर लैंड जरूर किया होगा। करबे किया है लैंड। वहां से सिग्नल जो है नहीं मिल रहा। नहीं मिल रहा है। तो लोग कह रहे हैं कि वो उतरबे नहीं किया। हाँ, फिर ना ना, ये तो गलत बात है, इंतजार कीजिए। तब आओ कि बैटरी जैसी चार्ज होगा, वो कब लगावेगा इधर? देखिए, 4 दिन के 5 दिन के भीतर एकदम बैटरी उटरी चार्ज उर्ज करके वहाँ चंद्रमा सौर सौर प्लेट ले कहल के जी कि वो खुलेगा, सोलर पैनल निकलेगा, निकला उसमें से। ओहो। तो दिन होगा, सौर सौर प्लेट से चार्ज होगा बैटरी। तब सिग्नल हो सकता है कि आ जाओ। हाँ, एकदम हो जाएगा सिग्नल। ना, देख ली। हो सकता, हो 4 5 सकता। दिन में। अरे, पाकिस्तानियन जारी मजाक उड़ा रहे थे जी। अरे, पाकिस्तानियन के का कहमे हो। ओहनी के तो लगा है कि चांद पर पहुंचे के एक व्यवस्था है। एक बात कही? हाँ। पाकिस्तानिया के पीछे यहाँ के टीवीओ वाला लगल है। 24 घंटा माने कोई काम होला ना तो ओकर पीछे पाकिस्तान हो सकता है। ना, उहू बतिया ना है, कंपेयर करे लगे दिन पाकिस्ताने से। हाँ, और कोई दूसरा देश से ना कंपेयर हो भाई। सीधे पाकिस्ताने से कंपेयर करा थी, मतलब वही पड़ोसी वाला हाल है जी। गाँव में कैसे हुआ है? पाकिस्तान का करती हो, पाकिस्तान चांद पर जाएला सोचबो न करे, खोवाबो न देखे। अगर जाना है तो एक काम करे कि अपन झंडा पर बैठ करके सब वैज्ञानिक वही हो, झंडे पे बैठ गेली, चांद पे हाँ, पहुंच गेली। चांद पर वही चंद्रमा लगले ना, वही जगह संतोष करे कि हम चांद पर पहुंच गेली। ठीक है का, ठीक है का, वो कोई दूसरा उपाय ओकरा है ना। ना, वो सोचबो न सके है। उ हमनी पर हंस रहले, बताऊ। वो कुछ हंसत हमरा पर, ओकरा वो कहते हमरा पर हंसे के। आउ ढेर दुखी हो गेलथिन है देश के आदमी। हाँ, चूंकि तो दुख सुनाई के बात तो है ही ना है। थोड़ा सा देखिए, असफलता जब हाथ लगती है बहुत परिश्रम के बाद तो निराशा हो जाए। होइए जाए त जरे दिन से लगल हलथिन सब। लेकिन एगो दिनकर के लाइन हमरा याद आ रहा है। हाँ, कहू ना। वो कहलथिन हल कि आकर इतना पास फिरे वह सच्चा सूर नहीं है, हाँ थक कर बैठ गए क्यों भाई, मंजिल दूर नहीं है। क्या बात है, एकदम मंजिल बिल्कुल नजदीक है जी, एकदम हम वहां तक पहुंचे हुए हैं, जरूर सफल हो जाएंगे, हमको लगता है एकदम सफल होंगे। वही कह रहे हैं, बैटरिया जैसी चार्ज होगा उधर से कम्युनिकेशन हो जाएगा, एकदम हो जाएगा, होना ही चाहिए। तो दिनकर जी तो लिखवे करा हलथिन। हाँ, नहीं हाँ। कि तुहू बहुत लिखा हो। अरे हम भाई तो ऐसी ही जानी मनी कभी कभी ना तब के लिख देश में बड़ा निगेटिविटी माहौल फैल गए है जी। नहीं, निराशा तो निगेटिविटी कभी आने नहीं चाहिए ना, वो तो नहीं है, सब सब कोई है, पूरा देश देखिए एगो हाँ। हिंदी वर्ड है नकारात्मकता, ये अगर मन में आ गया तो तुम्हारा जितना पॉजिटिव एनर्जी है वो सब निगेटिव के तरफ भागना शुरू कर देगा। हाँ। थक कर बैठ जाओगे ना, तो पूरा देश सपोर्ट में इसरो के। ना ना, उत्साह तो बनाए रखना है एकदम, ऐसा कखनियों कनेक्शन हो सकता है। आत्मविश्वास और उत्साह हाँ। सफलता के लिए दो चीज बड़ी जरूरी चीज है। बिल्कुल बिल्कुल, अगर एक खत्म हो जाएगा तो फिर हम थक हार के बैठ जाएंगे ना। तो कुछ सुना दीजिए ना यही बात पर। अच्छा, हमरा एगो और कह रहे लोने हो कि बोल से वैज्ञानिक लोग हुआ रोवे लगल थी। हाँ, तो मोदी जी पूरा गर्दन लगा के एकदम देलथिन सांत्वना, कोई बात नहीं, कोई ना बात ना नहीं। रोवे के कौन काम है? उनका नाम है जी कुछ तो है, आंसू को नीलाम नहीं के करना। विशान करके हथिन। आंसू अगर नीलाम हुआ तो समझो पूरी हुई समस्या। ये कभी कोई लिखे हैं कौन, कभी हमको याद नहीं है, लेकिन लिखे हैं। अच्छा, ना ना, तो आंसू नीलाम कहाँ जरी मनी ना ना, पूरे भारत के जितने भी लोग हैं सब उस वैज्ञानिक के पीछे हम लोग हैं, एकदम है, वो लगा रहे, हम जरूर सफल होंगे, एकदम होंगे। सफलता एक न एक दिन हमारे हाथ लगबे करते हैं, एक न एक दिन, कुछ दिन में लगती, खाली हाँ। बैटरिया चार्ज हो करके तेरी है, वो तो उतारिए गए है। हाँ, विक्रम उतार गेलथिन है। हाँ, एकदम उतर गए। हाँ, बस वो बैटरिया चार्ज होती, सौर प्लेट लगले है, तुरंत कनेक्शन होती, देखू हाल। अच्छा, यहाँ भारत के कुछ विपक्षी सरकार वाला कुछ भी बोल रहे का अभी तक तो ना बोला के है, बोलना भी ना चाहिए। हाँ, बोलना भी ना चाहिए, देश के बात है, देश के बात है, जना में सरकार के देश के गौरव गाथा के बात है भाई। तू को लगा कुछ लिख लुए जी? वो तो ऐसे ही ना ना, ता सुना था, सुना था। अरे बचपन में चांद मामू दूर के पुआ पकावे गुड़ के, सब कहले जाले, खाए थाली में, बउआ के दिए प्याली में। अब प्याले गया फूट, अब बउआ गया रूस, ये सब कहते रहा है। हाँ, तबरी देश के साइंटिस्ट समझू कि बाउआ है, अब प्याली समझिए कि अथी है चंद्रयान विक्रम, अब लेकिन वो टूटा नहीं है, इसलिए बउआ के रूसना भी नहीं चाहिए ना, रूसने के कोई बात नहीं। एगो एगो लाइन है जी कि असफलता सफलता की सीढ़ी होती है। हाँ बिल्कुल है कि ना, failure is the pillar of success, अंग्रेजी में। हाँ, अंग्रेजी में कहावत है। हाँ, तो समझू कि चांद पर लग गए ना सीढ़ी, बिल्कुल लग गया एकदम, खाली चढ़े के देरी है। खिखिया वाला खिखियात रहा, ठिठियात रहा। हाँ, देखा, अच्छा काम के पीछे जे है से कि आदमी तुरंत लग जितो। हाँ, एगो मजाक उड़ाना। हाँ, ये काम रहना है। बुरी बात में लोग रस ले लेके बात करने लगते हैं, ये अच्छी बात नहीं है ना जी। अच्छी बात को भी उतने ही रस से जो है से कि आदमी को उजागर करना चाहिए, है ना। करभू का निराशा हाथ लगतो जाए ना, तो उन्हीं के किस्मत में निराशा रगड़ल है। हाँ, होते है खाली खिखिया चिटिया से कुछ होवे वाला है। तू जो लिखलू है जो सुना हमने बड़ा बढ़िया लगल है। हम जो लिखलियो है जे सुना दे हो। हाँ। तो अगर विचार है तो सुन ला। हाँ, सुना दे। चांद चलता है गगन में मंद मंद, वाह, हम धरा पर शशि की छवि निहारते, काल्पनिक तो निशा की सहचरी नहीं, हम उन्हें मामा कहकर पुकारते। वाह, चंदा मामा। धन्य धरा के लालों को शत नमन, जिसने चांद की धरती पर अपना पांव रखा। क्या बात। चंद्रयान विभाग की कक्षा में उतरकर हमारे पूर्वजों की मिथक का मान रखा। उत्साह से लबालब भरा मानव एक दिन अवश्य चांद पर घर बनाएगा। असफलता की सीढ़ी चांद पर लग चुकी है, वाह, जल्द ही भारत वहां पर तिरंगा लहराएगा। क्या बात है, वाह, ताली बजा दिए भाई बात पर, जबरदस्त लिखे हैं सर, एक नंबर। और सब्सक्राइब कर दीजिए मैथी बॉयज को, ठीक है। जय सिया राम।